আপা তোমরা আজানকে দেখো ভিতর গাল খেলা নিকাল থেকে নি আধা ঘন্টা হই পাটা ভিতর নিকাল নিকাল নিকলি নি নিকাল থেকে নি না জিয়া যে আ থেকে নি আর জিয়া ভাগাই জিয়া ভাগাই জিয়া ভাগাই জিয়া জিয়া আ থেকে নি আই জিয়া মুন্না লাগে জিয়া জিয়া আনি দেখো কে থেকে আগে আ থেকে নি ঠিক হইরা হইরা মেরা কে जान के सके हुई रा ठीक ठीक तोड़ा दिया काट खा छी दिल्ली गिनसरे छी एक तो बच्चा निकल सकी नहीं रे एक तो बच्चा पार भी सर निकल सकी नहीं दर्द में मरो वैसी दर्द में मरो क्या हुआ निकल तेरा अम्मी है ही नहीं तूने घर में है बाजी भी है ही नहीं बाजी उधर गई ना मां ठीक कह तो निकल सके निकल नहीं देखो निकल सके यार पा के निकल सके जाके आवाज।